जोहार। मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज, रांची, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में चांद आइक बरसात है कविता कर भावार्थ के लिखू। ई कविता कर कवि डॉक्टर गिरधारी राम गोंझू गिरिराज हेकैं। ई कविता 31 जुलाई प्रेमचंद जयंती पर लिखल जाए। डॉक्टर गोंझू कर कविता चांद आई बरसात है कविता मूद कविता है के। डॉक्टर गोंझू शुरुए से नागपुरी भाषा कर प्रति बहुत प्रेम रहे। इनकर कविता, कहानी, नाटक स्कूल कॉलेज में पढ़ाई होवेला। रांची विश्वविद्यालय में नागपुरी विभाग में विभाग अध्यक्ष पद से अवकाश प्राप्त कर लें, मुदा नागपुरी भाषा कर प्रति शुरुए से बहुत जागरूक हैं। इनकर लिखल कविता, करम कहानी, सरूर परब कर बारे अखबार मन में लिखते रहना। ई कविता में चांद आइक बरसात है 31 जुलाई प्रेमचंद जयंती पर आधारित है। प्रेमचंद कर याद में चांद आइक बरसात है, मुदा केकरो पोड़े नावे नखे। प्रेमचंद कर जयंती मनाए के का भेटालक शोषित जनता के। जे डहर प्रेमचंद बताए हैं इकर से का समाज कर ठेकेदार मन आंख लुम्ब के ले हैं। का बात आहे की प्रेमचंद कर परिया 1936 ईस्वी आइजो ले बासी नी भे है, कहे ना बासी 20 भेजायला से सभे फेंक देवाना, मुदा ई कैसन चाइल की आदमी स्वार्थी मन इके अमृत बुझ के पचाले जात हैं। प्रेमचंद कर आदर्श के झूठ बताए तिहा में आहें तरस खाए चाहिए कि जिंदगी से। गोटे गोरगी रूस कर धरती उलट देने, मुदा भारत गोरगी प्रेमचंद इनकर सगरो पूजा होते, मुदा कहिया इनकर जयंती ठावे इनकर गढ़ल सामाजिक जिंदगी के सिंगराय सौराय देते हैं, तब गोटे नवा जिंदगी और या तक काम परिया कर परंपरा से बंधाल डेराल हेवाल होरी के केव हर मुक्ति दिवाए पाते हैं। प्रेमचंद कर संघर्ष सपना के केव तो उतराए मड़ाते हैं। ए हृदय सम्राट ई जयंती दिने याई कर के जन कांदेल मैं का कहूँ कलम कर जादूगर जे जादू कर जाल में बजाए के आनंद देना सच के उघराग वाला कलम कर सिपाही समाज कर रक्षक डहर बनवैया कि आज कर रक्षक मनक बड़वारी जे नारी कर लाज लूटेक में आहे कि कहाँ कहूँ मैं गरीबक मसीहा। हलहू तो समाज कर कैंसर शोषण अन्याय विषमता मनमानी और है भयानक होले हैं जाते। मौके लागेला पूछो साहित्य में। है दम कि सत्ता में। सोक पढ़े सुने के लिए भर रह जाए, करे के लिए उपाय मुश्किल। जखन मैं सोचो ना धनपत राय से रुस के लक्ष्मी भाई गेले नैहर। नवाब राय जे बाणी कर विनायक रहे से दवाई दारू कर कम तलाश में जीव दुनिया छोड़ दूर चल गए और प्रेम कर अमृत बाणी अमृत कर बरखा कर गेलक। मुदा ई विज्ञान युग कर उपजल आदमी कहियो ना फुटलक ना फरलक। तभे मैं देखो ना चांद आग बरसात है, मुदा केकरो पोड़े ना नखे। ई कविता में कवि हमारे छात्र मन के बतात हैं कि प्रेमचंद कर याद में चांद आग बरसात है, मुदा प्रेमचंद कर जयंती मनाए के केकरो पोड़े कर नावे नखे। शोषित जनता के का भेटाला? प्रेमचंद कर लिखल कहानी मने गांव पर आधारित है, जे प्रेमचंद ढर बताए हैं। समाज कर जे ठेकेदार मने समाज कर बड़ बड़ समाज सुधारक सुधराए वाला मने आँख के लुम ले हैं। का बात है कि प्रेमचंद कर परिया 1936 आज ले भी बासी नी हो है। कहे ना कि बासी 20 हो जाएगा, बासी के सब फेंक देवे ना, मुदा ई कैसन चाइल है कि आदमी मन इके अमृत बुझ के पचाले जात हैं। प्रेमचंद कर आदर्श उनकर बताल डहर में चले कर बदले झूठ बताए कर तिहा में लागल है। हमरे मन के तरस खाए के चाहिए ई जिंदगी से। गोटे गोरगी रूस कर धरती के उलट दिल, मुदा भारत में गोरगी प्रेमचंद कर चारों बटे पूजा होते, मुदा इनकर जयंती कर ठावे इनकर समाज कर प्रति जे देखे कर नजरिया रहे उके सजाए संवराए देते, तब गोटे नवा जिंदगी कर शुरू होतक। ग्रामीण परिवेश कर कहानी में डेराल हेवाल होरी की के मुक्ति दिवाय पारते हैं। प्रेमचंद कर संघर्ष कर सपना के साकार करते हैं। प्रेमचंद यह हृदय सम्राट कर जयंती दिन याद करके आदमी मन कांदे ना। मैं का कहूँ, कभी हमरे के बतात हैं कि मैं कलम कर जादूगर जादू कर जाल में सबके बजाय के आनंद देना, खुशी देना, सच्चाई के सबकर सामने लाने वाला, समाज कर रक्षा करे वाला, डहर बनाए वाला, अपन कलम कर माध्यम से सब कर सामने प्रस्तुत करे ना। मुदा आज वर्तमान समय कर समाज कर जे रक्षक मनक बड़वारी जे मने नारी मनक लाज लुटेक में आए, अपने के गरीब कर मसीहा कहना, मुदा एखनो तो समाज कर शोषण, अन्याय, जुल्म, अत्याचार, ऊंच नीच, बड़ छोट समाज में कैंसर बीमारी लेके फैलल है। कभी कहे न कि मौके लागेला पूछो कि साहित्य में दम है कि सत्ता में। सो पढ़े सुने भर रह जाहे। इके खत्म करे केव नी सोचे ना। कवि कहे ना कि जखन मैं सोचो ना, धनपत राय से रुइस लक्ष्मी अपन नहियर भाग गेलें। नवाब राय जे बाणीगर विनायक रहे, से दवाई दारू कर कमी में दुनिया छोड़ के चल गए और प्रेमचंद कर अमर बाणी दुनिया में अमृत कर बरखा कर देलक। मुदा ई वर्तमान विज्ञान युग कर जन्मल आदमी कहियो ना फुटलक ना फरलक। तबे कवि अपन लेखनी कर नजर में देखे ना, चांद आइग बरसात है, मुदा केकरो पोड़े नाव नखे। प्रस्तुत कविता से हमरे मन कर छात्र मन के ये संदेश मिलेला कि हमरे मने भी प्रेमचंद कर जिंदगी से सीखे के चाहिए कि गरीबी कर बीच में रह के गांव घर कर कहानी में बहुत मार्मिक ढंग से हमरे कर बीच में प्रस्तुत कर रहे हैं और जन जन कर मन के जीत दी हैं। धन्यवाद।